अलाख निरंजन गुरु गोरखनाथ की जय हो। हे समाज बाबा बोल बोल महात्मा बाबा बोल। बाबा ई कौन गाम लागैये? हे महात्मा बाबा। हाँ समाज बाबा। आ पपीपुर लागई छे बाबू। पोपीपुर। पपीपुर नगरी लागई है। समाज बाबा। हे समाज बाबा बोल बोल महात्मा बाबा बोल। अपने हमरा ज्योति पनियार के दरवाजा पर कौन रास्ता जैते हमरा अपने कह के बतावियो। हे महात्मा बाबा। हाँ समाज बाबा। बाबू ज्योति से अपने के किना जान पहचान चाहिए जे अपने ज्योति पनियार के नाम ले छिए। समाज बाबा हो बोलो महात्मा बाबा। ज्योति जन्म के यार छिए। समाज बाबा ज्योति से गंगा पैस के दोस्त लगलिए रहे। ज्योति जन्म के यार ये समाज बाबा। अपने हमरा ज्योति पनियार के दरवाजा पर कौन रास्ता जैते अपने हमरा कह के बतावियो। हे महात्मा बाबा। हाँ समाज बाबा। अपने के जन्म के यार से ज्योति पनियार। हाँ। हे महात्मा बाबा। बाबू ज्योति कैला धारी गुसे बाबा बालापन उम्र में धर्म के भक्ति आ कबूल कईने रहे बरेलाचर में। हे महात्मा बाबा। हाँ समाज बाबा। बाबू ज्योति तनीटा भगवान के भक्ति में चुक गल की लीलाधारी गुसे बाबा हुनका से बेमुख भा गेल। हे महात्मा बाबा। हाँ समाज बाबा। आय बाबू ज्योति कई लीलाधारी गोसे बाबा बर बर गजन कल कई पोपी पुंडगड़ी में आए हे जय हो। तरगा तरहत गा लहू पीज के बीमार बाबू ज्योति के आज बिना अन्न जल के 12 ब्रस बन कनली लिख दिल कई बाबू ज्योति बन कनली संत्याल महात्मा बाबा। समाज बाबा बोल बोल महात्मा बाबा। हे समाज बाबा जब यार के गौर विपत पर लइए हमर की फर्ज बनैये कि यार के द्वार पर नहीं जाए। हे महात्मा बाबा। हाँ समाज बाबा। अपने यार के my से मिले के लिए चाहे छिए। हाँ समाज बाबा। हे महात्मा बाबा। आए बाबू ज्योति पनियार के घर पर मामा और उनका धर्म पत्नी घर में चाहिए जो अपने मिले के लिए चाहे छे ज्योति पनियार के माता जी से जरूर चाहे छी समाज बाबा। हे पक्की सड़क देखे छिए। हे हाँ हाँ। हाँ समाज बाबा। हे महात्मा बाबा। आप कुछ दूर में दया साइड में ज्योति पनियार के घर में कान ला गई है। दाया साइड में। हाँ हाँ। अही रास्ता पक्की सड़क से अपने चल जइयो। ठीक छी समाज बाबा। अही रास्ता से चल जइयो महात्मा बाबा। हाँ चलिए जे भेलिए बाबू सा। चलिए जे आहो यार के ये दुआरिया ये चललो। अब चलिए में भेलिए बाबू सब यार के ये दुआ अरिया ने रे जी। अलाख निरंजन गुरु गोरखनाथ की जय हो। हे ये बाबू सा या यार के द्वार छिए यो। जब यार के द्वार पर एलिए ये त कनिटा गुणगान गा के सुनबै छिए, तब तक में उन्हें सपने माता जी बहा रहे थे। हे ये बाबू सा जब गोरखपुर नगर से चल लिए रहे, गुरु बाबा कहने रहियो हे रे बेटा सब मंत्र के भूल जाइ है बेटा रे, लेकिन जे हम मंत्र कहे छियो ओकरा कहियो ने भूली है। समाज बाबा अपने सबके वएह मंत्र कनिटा गाबि के ने गुनगुना के सुनबै छी। एहिमे जे गलती हेतै गलती पर ध्यान नहीं देबै। अरे कम के खई है खिचड़ी रे बउआ, परस के खई है घी, गम के खई है खिचड़ी रे बउआ, परस के खई है घी, मेरे दूधो दही पर मनन डोलई है, दूधो दही पर मनन डोलई है, हबे रख जई तो जी बोलो भैया राम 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 सीता राम बाबा संग निरमोहिया जग में कोई। राम सीता राम बाबा सनयन रुपिया जगत कोई। कही है खिचड़ी रे बउआ, परस के कही है घी, खई है खिचड़ी रे बउआ, परस के खई है घी, अरे दूधो दही पर मनन डोलई है, दूधो दही पर मन डोलई है, बेर खजई तो जी बोलो भैया राम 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 सीता राम बाबा संग निरमोहिया जग में कोई। राम सीता राम बाबा संग निरमोहिया अल्लाह निरंजन गुरु गोरखनाथ की जय हो। ये बाबू सा कनिटा अहाँ सब बिरमा बहिन के कहानी सुनियो कि केना बिरमा बहिन एक भाई सहोदरा के साथ करलकै रहे यो, वह यहाँ सबके कनिटा गाबि के सुनबै छियै। अरे सबके दू वरिया रे गोपी चांद, हम मांगी चांगी बो जनमार कारी है, बीरा मारे बा यार माता कहूँ जा। यार गोपी चांद बाबू सा जाओ जाओ। यार के द्वार पर बहुत देर से बैसल छिए यो। घंटा यार के द्वार पर माता जी के आवाज लगावे छिए, देखे छिए घर से बाहर है कि नहीं। हाँ घर छिए घर छिए घर के मैला किनिया गे माता आगिया आगे माता जी किया हे माता जी जोगी लोगे तो किया ओ किया ओ बाबू साहब किया हे माता जोगिया लागे तो हमरे भिखाय दिया घर के मैला किनिया के माता जी किया आगे माता जी जोगी जय तई के दोसा के रन के माँ किया हे माता किया ओ बाबू जोगिया हो तुम्हारे जोगी जय तई के दोसा के दोसा रन के माँ जोगी जय तई के दोसा और आई एक महादानी का नाम सुनिए और आप हैं संत शिरोमणि अनुराग बाबू ग्राम बरेना यादव टोला, जो कि इन्होंने शानदार भगवान के दरबार में 101 रुपए से दान भेंट दिए हैं, दान किए हैं। ई दानी बाबू को भगवान की ओर से इनके घर में विद्या के भंडार होंगे, धन संपत्ति के अपार होंगे। जय हिंद जय भारत। हे ये बाबू सा आवाज लगलिए ये माता जी के। देखे छियै घर से बाहर है कि नहीं, तब तक में हम आराम करे छी। हाथ चीर के हनुमान ने दिखा दिए प्रभु राम, मेरे मन में बसे हैं राम, मेरे मन में बसे हैं राम। मेरे मन में बसे हैं राम, मेरे मन में बसे हैं राम। हाथ चीर के हनुमान ने, हाथ चीर के हनुमान ने, हाथ चीर के हनुमान ने दिखा दिए प्रभु राम, मेरे मन में बसे हैं राम। मेरे मन में बसे हैं राम, मेरे मन में बसे हैं राम, मेरे मन में सीता राम सीता राम सीता राम सीता राम सीता राम कहिए कहीं गीत गाते राम, कहीं गीत गाइए, कहीं गीत गाते राम, वही गीत गाइए। मेरे मन में बसे हैं राम, मेरे मन में बसे हैं राम, मेरे मन में बसे हैं राम। हे संत समा।